पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। घिटे घिटे गूंजजी वैया घिटी घिटी गूंजजी वैया पखी पखी वियो पुकार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। हवा में गाढ़े गुलाब जी बू सजे खबे खां अची रही आ। हवा में गाढ़े गुलाब जी बू सजे खबे खां अची रही आ। नज़र नज़र में नची रही आ। नज़र नज़र में नची रही आ। ख़ुशीअ ख़ुशीअ जो निखार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। घिटे घिटे गूंजजी वैया घिटी घिटी गूंजजी वैया पखी पखी वियो पुकार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। असीं उथूं पिया बहार बणिजे। कचो पको सभु मलीर थी वियो नंढी वॾी थी वई मारवी। नंढी वॾी थी वई मारवी चढ़ी चढ़ी थी बुरैहीअ में चढ़ी चढ़ी थी बुरैहीअ में जिए जिए जी तंवार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। घिटे घिटे गूंजजी वैया घिटी घिटी गूंजजी वैया पखी पखी वियो पुकार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। असीं उथूं पिया बहार बणिजे। कंवल हज़ारो अकीक टहको रत्न चंबेली गुलाब महको। कंवल हज़ारो अकीक टहको रत्न चंबेली गुलाब महको। उशाक आॾो वसीन साम्हूं कतार थी वई कतार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। घिटी घिटी गूंजजी वैया घिटी घिटी गूंजजी वैया पखी पखी वियो पुकार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। असीं उथूं पिया बहार बणिजे। कणी कणी थी कठी बुखारी फुड़ो फुड़ो तो समुंड छिचके। फुड़ो फुड़ो तो समुंड छिचके कणो कणो विया खरार बणिजी। जणू जणू विया हज़ार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। घिटी घिटी गूंजजी वैया घिटी घिटी गूंजजी वैया पखी पखी वियो पुकार बणिजे। पड़ो घुमायो खिज़ां तड़ायो असीं उथूं पिया बहार बणिजे। असीं उथूं पिया बहार बणिजे। तहरीक मीडिया जे हर ईंदड़ वीडियो ॾिसण जे लाइ ॻाढ़े रंग जे सब्सक्राइब जे बटन खे दॿायो ऐं उन जे भरिसां घंटीअ जे बटन खे ज़रूरु दॿायो। इन सां असांजूं नयूं वीडियो सभ खां पहिरीं तव्हांखे ॾिसण लाइ मिली सघंदियूं। वीडियोस पसंदि अचनि त लाइक कयो, शेयर कयो ऐं कमेंट कयो।